सब आयेन माता तोरे दरस बर, हाँ, सब आयेन दाई तोरे दरस बर, हाँ। ए दे दे। संगवारी हो, अभी मैं पहुंच गया हूं हमर छत्तीसगढ़ के मुंगेली जिला के पथरिया विकासखंड के अंतर्गत आने ग्राम कोकड़ी। कोकड़ी बहुत सुंदर गांव है संगवारी, चारों मुड़ बढ़िया प्रकृति गोद में बसे हरियाली कस के है, बहुत सुंदर गांव है। अउ आज के मोर संगवारी है दुर्गेश मरावी, जेन पूरा कोकड़ी गांव घुमावत है। त संगवारी हो, सुघर मोर संग बने रहो अउ सुंदर कोकड़ी गांव के दर्शन कराओ। अउ नवा होहू हमर चैनल म, त हमर चैनल ला सब्सक्राइब कर लूहू, जेखर ले हमर अवइया नवा नवा वीडियो के सूचना आप मन तक के पहुंच जाही। का नाम है भाई आप मन के? दुर्गेश कुमार मरावी। सेवा जोहार सगा। सेवा, सेवा। जय बूढ़ा देव। जय बूढ़ा देव। सब बने बने जी? सब बढ़िया। हाँ, त आप मन कमेंट करे रहे, मोर गांव आके वीडियो बना भाई के, त आज मैं आप मन के गांव आए हंव। त ये जेन आप मन के गांव, ओकर का नाम है? कोकड़ी। कोकड़ी? हाँ। अउ कौन से जिला में आथे? मुंगेली। अउ विकासखंड? पथरिया। पथरिया विकासखंड में आथे। हाँ। त आज पूरा तुंहर गांव घुमाबे ना, पारा बस्ती ला? हाँ, पूरा। हाँ, चल पूरा घुमाबे। हाँ। घर है का भाई? हाँ। यही तुंहर घर है? हाँ। बढ़िया घर है जी। हाँ। अंगना है बीच में? हाँ, अंगना है। हाँ, के कमरा के बनाए घर ला? ये दू कमरा के है। दू कमरा के है? हाँ। हाँ, एती माटी वाला घर का खपरा वाला? ये सीट वाला है। सीट वाला है? हाँ। हाँ, ए सामने में का बनाए दीवार में? ये अब हमर बूढ़ा देव चिन्हा है। बूढ़ा देव चिन्हा है के दे, बूढ़ा देव बनाए हैं के दे। हाँ। हाँ। पाँव परत हूँ दाई। आनंद रह, खुश रह। बने बने दाई। हाँ। हाँ, का नाम है तोर? धनैया। अउ का बूता करथस? यही खेती किसानी। खेती किसानी काम करथस? हाँ। हाँ। अउ ये लइका कोन नोनी है? नोनी है। हाँ। ये स्कूल जाथे। स्कूल जाथे नतनी ने? हाँ, नतनी ने। हाँ। यही हमर बारी। यही तोर बारी भाई? हाँ। अउ पैरा कुढ़ा है? हाँ, पैरा कुढ़ा है। हाँ, ए खरही का छेना के दे तो पाए तेन ह? छेना है। हाँ, ए काय दे है? ये कोठा है। कोठा है? हाँ। हाँ, त गरुआ त अभी दिखत नहीं भाई। वो मन चरे चल दे। चरे चल दे। हाँ। हाँ। कांदा का भाई? हाँ, जिमी कांदा है। घरे के जी? हाँ, घरे के। हाँ, बढ़िया है, धो के रखे है। हाँ, धो के रखे है। ए काय दे है, दे है, नार है? ये है टमाटर है। टमाटर है, एकर का नाम है? नान नान दिखत है। चिरपोटी टमाटर। ए चिरपोटी पताल है? हाँ। हाँ, बढ़िया है। तब 12 महीना फरथे का है? 12 महीना फरथे। चटनी बढ़िया मिठाथे। मस्त। हाँ। एक नंबर। संगवारी हो, आप मन देख सकत ह, कतका सुघर गली दिखत हे। ए पार बढ़िया दे अकोल के काड़ी म बढ़िया घेराए हे बारी ह। आप मन देख सकत ह, दुर्गेश आज मोला पूरा गांव घुमावत हे। पाँव परत हूँ दाई। बेटा। बने बने दाई। हाँ बेटा, बने। का नाम है दाई तोर? सोनमती। अउ का साग खाए आज? का रहिस, बोटरा भुआ रहिस। बोटरा? हाँ। त भात खाए के दी? भात खात रहिस? हाँ। बोटरा के साग में खाए है? हाँ, ये रहिस का आलू। आलू? हाँ। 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 अरे परछी में बैठे हो के दी? हाँ। हाँ। संगवारी हो, ए हरे आगर नदिया, आप मन देख सकत कतका सुघर नदिया म लबालब पानी भराए हे, अउ एही नदिया के तीर म कोकड़ी गांव बसे हवय। का नाम भाई आप मन के? नरेश मरकाम। सेवा जोहार सगा। सेवा जोहार। सब बने बने जी? हाँ, बने बने जी। का बूता करथस? ए तो खेती किसानी करथन जी, अउ का करबो? खेती किसानी काम करथस? हाँ, धान। त का का फसल लगाथस खेती किसानी? धान हे, गहूं हे, तिवरा हे, सब लगथे। सब लगथे के दे। हाँ। त गहूं हो गे लुए के लइक? नहीं जी, अभी कहाँ, अभी तो निकल के बाली तैयार होत हे। हाँ, अउ लइका मन के झन हे भाई? मोर चार झन। का का नाम हे लइका मन के? मोर एक झन के कामनी, हाँ। एक झन के बरसा, हाँ। एक झन के रिमझिम, एक झन के शेखर। हाँ, त कतका पढ़थे लइका मन ह? एक झन आठवीं पढ़थे, एक झन छठवीं पढ़थे, एक झन पाँचवीं पढ़थे। पाँचवीं पढ़थे के दे? एक झन ह दूसरी पढ़थे। हाँ, अउ ससुराल कोन गाँव हे तोर? इहे मझरेटा। मझरेटा हर के दे, पारा हर के दे। हाँ। त का गोतियार लाए हस? मैं मरावी। मरावी लाए हस? हाँ। कोकड़ी गांव के आसपास म बहेरहा, देवरी मुंडा, नया पारा, बगुड़वा, बहेरहा गांव बसे हावय। का नाम गुड्डू आप मन के? धीरेन मरावी। जय बूढ़ा देव सगा। जय बूढ़ा सगा। सब बने बने? सब बढ़िया। का बूता करथस जी? अभी चलत खेती किसानी। खेती किसानी चलत हे। त का का फसल लगा हे खेत म? अभी लगे गेहूं, धान लगे। हाँ, बिहाव हो गे जी? नहीं होए। नहीं होए? नहीं होए। ए साल नहीं करत हे? नहीं करत हे। अगले साल जाहूं तोर बरात के दे। हाँ। हाँ। हाँ भाई, का नाम हे आप मन के जी? अशोक कुमार मरकाम। सेवा जोहार सगा, जय बूढ़ा देव। सेवा जोहार, जय बूढ़ा देव। सब बने बने जी? सब बने बने। का बूता करथस 12 महीना? बस ये दे ट्रैक्टर चलाथंव। ट्रैक्टर चलाथव के दे? हाँ। अपन संगवारी मन के संग म? हाँ। त का का डोहारथस ट्रैक्टर म अउ? ईंटा हे, रेती हे। हाँ, ईंटा हे, रेती हे के दे। हाँ, गिट्टी, हाँ। गिट्टी। ओकर छोड़ा कुछ बूता करथस? नहीं। नहीं करस के दे? किसानी। त कौन कौन गाँव जात हो अभी ट्रैक्टर चलाए, अउ आसपास में? पथरिया। हाँ। बरछा, पकौड़वा, ऐसे पड़ियाइन। हाँ। रोहरा। हाँ, चारों मुड़ जेती के आर्डर आथे, ओती जात हो कहिथे। हाँ, एक गुड्डू मन घलो जाथे तोरे संग में? हाँ। का नाम है गुड्डू आप मन के? रुद्र। अउ पढ़थस जी? ना। काम भर करथस? हाँ। अउ कतका पढ़े हस त? मैं नौवीं। नौवीं पढ़े हस गाँवे म? हाँ। हाँ। अब 12 महीने बूता करथव कहिथे। हाँ, ठीक है। का नाम है गुड्डू आप मन के? अमन नेताम। जय बूढ़ा देव सगा। जय बूढ़ा देव। सब बने बने जी? सब बढ़िया। हाँ, अउ कुछ बूता करथस? हाँ, खेती किसानी चलथे गाँव में। अउ पढ़ाई कहाँ तक करे है? पढ़ाई 12वीं तक करे। 12वीं तक करे है। ते गाँव में सगा के घर के है? हमर गाँव टोटल हमरे सगा है। टोटल हमरे सगा है। हाँ। तबो कतेक घर के लगभग? लगभग हमर सगा 100 घर के होही कहूँ। 100 ले ऊपर है कहिथे ना? हाँ। 100 ले ऊपर है। हाँ। त जैसे दिवाली आथे त गौरी गौर पूजा के आयोजन करथे गाँव में, होथे? हाँ, होथे। हाँ, सब दोनों सीजन में। हाँ। हाँ, तो दुर्गेश, कौन पारा में आगे ना अभी जी तुहर गाँव के? बीच पारा में। ए, बीच पारा है? हाँ, बीच पारा है। कोकड़ी गाँव के बीच पारा है कहिथे? बीच पारा। हाँ, अब कति घुमाबे एखर बाद अउ? ओखर बाद फिर जाबो गौटिया पारा। गौटिया पारा जाबो? हाँ। हाँ। सुंदर गली है, गली के तीर में आप मन देख सकत है, बहुत सुंदर घर है संगवारी, आप मन देख सकत है, बड़े चुक चुक ले नीला रंग में पोताय हवय घर। अब काका से थोकन गोठ बात ला कर लेथन। राम राम काका। राम राम बाबू, राम। सब बने बने? सब बने बने गा। होगे खाना पीना? अरे अभी नहाय नहीं हों बाबू, का करबे, अब किसानी बूता में लगे रहे। नहाय नहीं अभी तक की? नहीं। मंझनिया होगे? हाँ, अब जाहूँ ये दे। हाँ। हाँ। हाँ, त कुछ गीत संगीत आथे का गाय बर? जानथों थोड़ बहुत गा। त लेन थोड़ बहुत गा के सुना दे, त का जानथस तेला? त का जात गीत गावां, लेन बता न। कर्मा, ददरिया, सेवा, भोजली गीत, गौरा गीत, बिहाव गीत, कुछ होय, जेन तोला आत होही। हाँ, ठीक है गा, इहू बात बने है, लेकिन ये का है, गवई बजई चीज है ना। हाँ। ऐसे खाली गाबे बजाबे तेला कहिबे। त दू लाइन गा दे, ज्यादा नहीं। पेटी तबला में गाबे बजाबे तेला कहिबे गा। बिना पेटी तबला दू लाइन ऐसे गा दे। मांदर में नहीं गा। हाँ, दू लाइन गा दे, दू लाइन। का गीत गावां, दू लाइन बता जेन मन होही तेन दू लाइन गा दे। अब माता के सेवा गावां। हाँ, चल जी, चल जी, माता के सेवा, हाँ, चल जी। हाँ। तोरे दरस बर हाँ सब आयन माता, तोरे दरस बर हाँ सब आयन दाई, तोरे दरस बर हाँ। ए दे, अइसने गाथन बजाथन गाँव म गा। हाँ। राम राम काका। राम राम। बने बने? बने बने। का नाम है तोर? बराती लाल। हाँ, अउ खाना पीना होगे? नहीं होय अभी। नहीं होय? हाँ। हाँ, अउ कुछ बूता करथस? नहीं करों कुछ बूता, देख ले, बैठे चले। बैठे हो कहिथे। हाँ। अब बेटी बेटा मन के झन हे तोर? एक लड़का, तीन लड़की। एक लड़का, तीन लड़की? हाँ। का नाम है भैया आप मन के? मन्नू। पूरा नाम का है जी? मन्नू मरावी। जय बूढ़ा देव सगा। जय बूढ़ा देव। सब बने बने जी? हाँ। अउ का बूता करथस? हेमाली में जाथों। हेमाली में? हाँ। कहाँ जाथस? तखतपुर। तखतपुर। हाँ। ते आप मन के चौरा बने तेन का चीज के चौरा? ते हे तेन ना दिखत तेन ना? गौरा चौरा। गौरा चौरा है? हाँ। त हर साल गौरा बैठारथा? हाँ। कौन महीना में बैठथे? दीपा है, एकादशी पर। एकादशी पर, मतलब कार्तिक महीना का एकादशी में। हाँ। गन्ना पूजा के समय? हाँ। हाँ। त बड़े में धूमधाम से होथे कार्यक्रम? हाँ, धूमधाम से होथे। हाँ, पूरा सब सगन के सहयोग होथे कि? हाँ। राम राम भैया। राम राम। बने बने? बने बने। नाचे बर आथे का भैया? हाँ। ले थोकन नाच के देखा। हाँ दुर्गेश भाई, कौन मेर आगेन अभी? कोकड़ी गांव के? कोकड़ी चौक आगेन। कोकड़ी चौक मेर आगेन। मतलब मेन रोड से लगे पहली गली कहिथे। पहले गली। हाँ। स्कूल ह सड़क के तीर लगे संगवारी, आप मन देख सकत ह कतका सुघर बर पेड़ दिखत हे, हरियर हरियर पत्ता हे, अउ एही में सुंदर स्कूल हे। शासकीय प्राथमिक शाला कोकड़ी, संकुल केंद्र पुछेली, विकासखंड पथरिया, जिला मुंगेली, छत्तीसगढ़ लिखाय संगवारी हो, आप मन देख सकत ह। गांव के लइका मन ह एही स्कूल में पढ़े बर घलो आथे। का नाम हे काका आप मन के? ईश्वर नेताम। जय बूढ़ा देव काका। जय बूढ़ा देव। सब बने बने जी? सब बने बने। का बूता करथस? अरे वो धान कोदा बोए हन तेने डहर जाथन जी। रोज? रोज जी। वही बूता हे कि? बस वही बूता हे, सोत उठ के बिहनिया संझा। हाँ। हाँ, खेत जवई। त जेन आप मन के गांव हे कोकड़ी, एखर नाम कैसे परिस कोकड़ी? कोकड़ा ज्यादा रहिस हमर गांव में जी। अति कोकड़ा रहिस हे? अति कोकड़ा। हाँ। हाँ। त कोकड़ा ज्यादा आवत रहिस पहले के? हाँ, कोकड़ा ज्यादा आवत रहिस हे। ओकरे नाम के गांव के नाम होगे कोकड़ी। कोकड़ी। हाँ। हाँ। त कइसने कोकड़ा आतिस देखे हस तैं? हाँ, बड़े बड़े चोंच के। बड़े बड़े चोंच के आतिस कोकड़ा। कोकड़ा, हाँ। पहली? पहली। हाँ, ओकर नाम ले गांव के नाम होगे कोकड़ी के। कोकड़ी। हाँ। हाँ दुर्गेश भाई। हाँ। त पिए के पानी के साधन हे बढ़िया तुँहर गाँव में जी? बढ़िया है, 24 घंटा। 24 घंटा चलथे? हाँ, 24 घंटा चलाय नहीं। हाँ। तो जरूरत पड़े में चालू करे पड़ जाथे। जरूरत पड़े में। हाँ। लेकिन पानी कमी नहीं है कि? कमी नहीं है। पिए के पानी बढ़िया कि? बढ़िया है। हाँ। ये तो बढ़िया नल चलत हे कि अभी? 24 घंटा चालू कर सकत है। हाँ, हाँ, अपन हाथ में है कि? अपन हाथ में है। हाँ, हाँ। बढ़िया सुंदर सीसी रोड बने हे, पर बढ़िया नल हे, नल के पानी बढ़िया चलत धारा, आप मन देख सकत ह। सुंदर सीसी रोड हे, अउ ये पार रुंधना रुंधाय संगवारी, आप मन देख सकत ह, चारों मुड़ा बढ़िया छेंकाय हे अकोल के काड़ी म। यही तो गाँव सुंदर दिखत हे, सुंदर सामने में बड़का पीपर पेड़ हे, अउ पार पैरा के ढेर दिखत, मतलब पैरावट नजर आवत हे। तोर का नाम हे गुड्डू? अनुराग। का नाम हे? अनुराग। अनुराग। अब कतका पढ़थस? तीसरी। तीसरी पढ़थस। अउ गर्मी के छुट्टी होगे स्कूल म? ना। अब परीक्षा होगे? नहीं होय। नहीं होय हे। अब भात देथे स्कूल म खाए बर? देथे। अउ का का साग देथे? का का साग खाथे स्कूल म? बुला दे दउआ। बंधा। हाँ। तोर का नाम हे गुड्डू? आयुष। अउ कतका पढ़थस? दूसरी। दूसरी पढ़थस? हाँ। अउ एक्को एक दोक्को तो आथे पढ़े बर? हाँ। आथे? हाँ। तें पढ़ के सुना। एक, दो, तीन। चार, पाँच के दे। एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ, 10। 10। अउ स्कूल में भात देथे खाए बर? हाँ। का साग देथे? बंधा, बरी। बंधा बरी? का बरी देथे? सोयाबीन के? हाँ। हाँ। हाँ दुर्गेश भाई, जेन सड़क दिखत हे आप मन के गाँव म, ये सड़क कहाँ गे तीर पीछे तरफ? ये सीधा बिलासपुर हाई कोर्ट निकले। बिलासपुर हाई कोर्ट गे हे। हाँ। अउ एती बर कहाँ गे सामने तरफ? ये मुंगेली पथरिया। मुंगेली पथरिया गे हे। हाँ। त जेन आप मन के गाँव ह, मतलब पथरिया अउ बिलासपुर रोड म बसे हे। हाँ, बसे हे। अउ बस भी चलथे? बस भी चलथे। त के बजे जाथे बस बिहनिया? वो बिहना 8 बजे। 8 बजे जाथे कहिथे। हाँ। त बिलासपुर जाथे कि मुंगेली जाथे बस ह? बिलासपुर। बिलासपुर जाथे। हाँ। हाँ। राम राम काका। राम राम। बने बने? हव। होगे नहाना धोना, खाना पीना? हव जी। का साग खाए आज? ओ, अलग ही भुला गे। भुला गे। का साग खाए? है, खाए नहीं हों। खाए नहीं हो कहिथे? हाँ। उपास थोरे हे? नहीं हो। नहीं उपास? हाँ, हाँ। त तोर गाँव में बाजार भराथे? हाँ। कौन कौन दिन लगथे बाजार? बुधवार के। बुधवार के? हाँ। हर बुधवार के लगथे बाजार? हाँ। संझा के बेरा? हाँ। हाँ, त का का आथे बेचाए बर बाजार म? साग भाजी के छोड़ अउ? ओ, के मुरई, अउ रमकेरिया, अउ कुछ कुछ अउ। अउ कुछ कुछ आथे कहिथे? हाँ। हाँ। अउ लइका मन के झन आप मन के? तीन झन। का का नाम हे भैया उनके? एक झन अजय। हाँ। अरुण। हाँ। अंजनी। हाँ। हाँ। बिहाव हो गे हे? हाँ, दू झन के हो गे हे। दू झन के हो गे कि एक झन बाँचे हे? हाँ, दू झन बाँचे हे। हाँ, हाँ। एक झन, एक झन, एक झन। एक झन बाँचे कहिथे, हाँ। हाँ, हाँ। ए, का के लाठी धरे, का ए हे? ये हे अकोल। अकोल के? हाँ। गाँवे के कहिथे? गाँवे के। हाँ, शहर में तो आजकल सब बिसाथे, हाँ। 20 रुपये, 40 रुपये बेट ला। हाँ, बस। ते अपन के गाँव तालाब हे भाई? हाँ। ते तालाब के का नाम हे? ये डबरी बोलथे। डबरी बोलथे? हाँ। हाँ, अब के ठन तरिया अपन गाँव म? एके ठिन हे। अही भर हे? अही भर। अउ नहीं हे कोनो मेर? नहीं हे। हाँ। डबरी तरिया कहिथे? हाँ, डबरी तरिया। अभी सुखा गे फिर? अभी सुखा गे, हाँ। हाँ, गर्मी के दिन हे त? हाँ। बरसात में भरे रहिथे पानी कहिथे। भरे रहिथे, हाँ। बढ़िया जी, चारों मुड़ पेड़ पौधा के संख्या ज्यादा हे, मतलब तालाब के पार म सुंदर बर पेड़ हे, दे काय परसा हे, हर प्रकार के पेड़ पौधा हे ना, सुंदर हे। हाँ। राम राम भैया। राम राम। बने बने? हाँ, बढ़िया बढ़िया। का बूता करथस? मैं खेती किसानी। खेती किसानी करथस? हाँ। त का धान लगाए रहेस? मैं के सरना धान रहिस हे। सरना धान रहिस हे? हाँ। अउ अभी का लगाएस गर्मी में? अभी गर्मी में नहीं लगाए हैं। कुछ नहीं लगाए, तो हाँ, ठलहा के ठलहा, हाँ। अबे तो खेती किसानी के खेती किसानी के दिन आहे, फिर करबो। हाँ। हाँ। हाँ, अभी ठलहा के दिन। ठलहा। तो गोदी माटी थोरे चलत गाँव में? गोदी माटी चलत हे। चलत हे? चलत हे, त हाँ। के बजे जाथव बिहनिया? ए, बिहनिया ले। हाँ। 5 बजे। हाँ। हाँ। अउ ये तो खाए पिए बेरा घर? फेर घर, फेर ये तो फोटो खिंचाए जाथन दूसरइया। हाँ, हाँ। हाँ। वही काम हे कहिथे। हाँ, डबल फोटो होवत हे ना ये साल। हाँ, हाँ। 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 अउ लइकन का नाम हे? हाँ? लइकन का नाम हे? संतोष नाम हे। हाँ। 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 हाँ, एक झन के संतोष नाम हे। हाँ। एक झन के फूलचंद नाम हे। हाँ। हाँ। दुर्गेश, कोन मेर आ गेन? ये सतबहिनी हमर गांव के महामाया रोड म। हाँ, अच्छा। ये सतबहिनी? हाँ, सतबहिनी। एती रास्ता कहाँ गे एती बर? सीधा महामाया गे हे। महामाया गे हन कहिथे। ये डबरी के तीर तीर जात हन अभी, है ना? डबरी तीर तीर जात हन। हाँ, चल, अब महामाया मंदिर जाबो। हाँ, चल। ए, आ गेन महामाया मंदिर के तीर म। हाँ, तो महामाया मंदिर आ गेन। हाँ, बढ़िया भाई, चारों मुड़े मतलब ये में बढ़िया चिरई चिरगुन के आवाज आथे। हाँ, हाँ। बढ़िया शांत एकांत जगह में मंदिर हे। मस्त एकांत जगह में हे। हाँ। अरे हो, मैं पहुंच गे हंव कुकड़ी गांव के महामाया मंदिर के तीर म। आप मन देख सकत हव, बहुत सुंदर प्रवेश द्वार बने हे। अउ दुर्गेश अभी मोला महामाया मंदिर लाए, बढ़िया मेर बांस के पेड़ दिखत हे, चारों मुड़ा पेड़ पौधा के संख्या कस के हे, अउ चिरई चुरगुन के आवाज ह आवत हे। अब मैं जात हंव महामाया मंदिर म माता रानी के दर्शन करे बर। सकत हव, बहुत ज्यादा हरियाली हे, पेड़ पौधा के संख्या कस के हे, अउ सुंदर एहा महामाया दाई के धाम हे। जे सामने मंदिर दिखत हे, तेन ह महामाया दाई के मंदिर हे। अउ ए दिखत हे ना, ज्योति कलश वाला घर आय, इहाँ ला जोत बरथे। संगवारी हो, अब मैं आप मन ला दिखात हंव, जेन जेन ज्योति कलश जलवाथे, ओकर नाव गाँव घलो लिखाय हे दीवाल म। आप मन देख सकत हव, बढ़िया नीला रंग म लिखाय हे, दृष्टि सिंह मरकाम, कुकड़ी, कालिका आर्मो। जेन जेन जोत जलवाइस, ओकर पूरा ए मेर नाम ह लिखाय हवय। अब मैं आप मन ला महामाया दाई के दर्शन करावत हंव। हाँ दुर्गेश, ये महामाया मंदिर हे? हाँ, महामाया मंदिर। हाँ भाई, बहुत सुंदर संगवारी हो, आप मन देख सकत हव, बस्ती ले बाहिर एकदम शांत एकांत जगह म महामाया मंदिर हे, बढ़िया। अब मैं आप मन ला महामाया दाई के दर्शन करावत हंव। जय माता महामाया, जय मातेश्वरी। सकत हव संगवारी, सुंदर माता रानी विराजमान हे अउ दीवाल म सुंदर चुनरी हे, माता रानी विराजमान हे, सुंदर फूल पहिरे हे माता रानी ह। अउ जेन संगवारी भाई मन आथे भक्त मन, ते मेर मेर दिया घलो बारथे, नरियर सुंदर रखाए हे दे, आप मन देख सकत हव। जय माते महामाया। दुर्गेश, ए माता रानी कतेक दिन के हवय मेर विराजमान? बहुत दिन हो गए। बहुत दिन हो गए कहिदे? हाँ, 100 साल ऊपरे हो गए। हाँ, हो गए कहिदे। हाँ। अब बड़े एकदम शांत एकांत जगह में, बस्ती बाहिर। हाँ, एकांत जगह में शांत। त एमे मतलब भजन कीर्तन होथे नवरात्रि में? हाँ, होथे ना। जस गायन? हाँ, होथे। अउ जोत घलो बरथे कहिदे? हाँ, जोत भी जलथे। हाँ। माता के दर्शन हो गए, अब कहाँ जात हन? ए, ठाकुर देव। ए, ठाकुर देव भाई। हाँ, हमर गाँव ठाकुर देव। हाँ, मतलब महामाया मंदिर में ठाकुर देव के मतलब चबूतरा घलो कहे जाए, है ना? हाँ, चबूतरा है। ठाकुर देव विराजमान हे। हाँ। हाँ। बढ़िया भाई। हाँ, यही है हमर ठाकुर। हाँ, ठाकुर देवता कहिदे। हाँ। संगवारी हो, आप मन देख सकत हे, ठाकुर देव विराजमान हे अउ सुंदर नरियर चढ़े हे। मैं आप मन ठाकुर देव के दर्शन करावत हंव। जय ठाकुर देव। महामाया देवी के दर्शन के बाद हम जाथन बस्ती डहर। आप मन देख सकत हव, दुर्गेश भाई बढ़िया, एला का कहिथे जी, एला फइका? दरवाजा। दरवाजा खोलत हे, सुंदर। आप मन देख सकत हव, कतका सुंदर धान ह दिखत हे, हरियर हरियर, बहुत सुंदर दिखत संगवारी मेर। पहुँचे के बाद बहुत सुंदर लगत हे, कतका सुंदर धान के फसल ह दिखत हे, चारों मुड़ हरियर हरियर दिखत हे। ए रबी फसल हे ना ये दुर्गेश? हाँ, रबी फसल। हाँ। कैसे लगत हे आज? मस्त लगत हे। मस्त लगत ना? हाँ। आज तुमन गाँव के आज पूरा वीडियो बनत भाई। हाँ, हाँ। हाँ। दुर्गेश भाई आज मोर पूरा गाँव घुमा संगवारी, आप मन देख सकत हव, बढ़िया दोनों पार सुंदर धान के फसल लगे हे, अउ बीच में सुंदर पार हे। यही तो गाँव हे संगवारी हो, सब चीज गाँव में ही देखे बर मिलथे। सुंदर खेत खार हरियाली के दर्शन के बाद संगवारी हो, अब मैं पहुंच गए हंव कोकड़ी गांव के गौंटिया पारा। आप मन देख सकत हव, सामने कतका सुंदर घर दिखत हे, बढ़िया गोबर में लिपाए सुंदर चौरा दिखत हे, सुंदर नीला रंग के घर दिखत हे, खपरा वाला। आप मन देख सकत हव, बहुत सुंदर लगत हे कोकड़ी गांव आज घूमे में। हाँ दुर्गेश, त कोकड़ी गांव के कौन सा पारा हे ये? ये गौंटिया पारा। गौंटिया पारा हे भाई? हाँ। हाँ, अब चल गौंटिया पारा के बाद कति लेगबे? चल ना, चलते थोड़े भी अंदर, अभी वो अंदर जाना पड़े थोड़ा। हाँ, हाँ। अरे, गौंटिया पारा के बाद अब मैं पहुंच गया हूँ। आप मन देख सकत हव, सामने बहुत सुंदर शिव मंदिर हे, जेन सफेद रंग में पोताए हे। अउ सुंदर कनेर के पेड़ दिखत, बढ़िया फूल फूले हे। अउ सुंदर मंदार के पेड़ घलो दिखत, सुंदर मंदार के फूल ह दिखत, आप मन देख सकत हव। ये ह गांव के शिव मंदिर आय। शिव मंदिर के पहिली आप मन देख सकत हव, बहुत सुंदर मंदार के पेड़ दिखत, जेमा कतका सुघर फूल ह फूले, लाल लाल दिखत हे। अब एखर बाद मैं आप मन ला भगवान शिव के दर्शन करावत हंव। ये शिव मंदिर हे दुर्गेश? हाँ। हाँ, कतेक पुराने मंदिर हे? वो 100 साल पुराना है। हाँ, पुराना मंदिर दिखत हे, महादेव विराजे कहिथे। हाँ। हाँ। संगवारी हो, अब मैं भगवान शिव के दर्शन करावत हंव। आप मन देख सकत हव, बहुत सुंदर निराकार सदाशिव भगवान महादेव ह ए मेर विराजमान हे। सुंदर लाल रंग के मंदार चढ़े हे भगवान शिव म, सुंदर कनेर के फूल चढ़े हे। भगवान शिव के छोड़ कार्तिकेय, गणेश, माता पार्वती घलो प्रतिमा हे। सुंदर शंख रखा हे। हर हर महादेव। ए तीर म नंदी महाराज घलो विराजे हे। साटी और पायल के बदले चाय का कप, प्लेट, ग्लास और मुर्गी का बच्चा लो। वो भैया मेर थोड़ा बातचीत कर लेता हूँ। हाँ जी भैया, का नाम है आप मन के? बशीर शेख भैया। हाँ, कहाँ से आए हो? बिलासपुर तारबाहर। बिलासपुर तारबाहर से आए हैं? हाँ। बर्तन बेचे बर? हाँ भाई। हाँ, तो कौन कौन गांव जात हस बर्तन बेचे? हम लोग तो जाते हैं सरगा, पथरिया, हाँ। आपका तखतपुर, लोरमी, हाँ। यहाँ तक घूमते भाई। और छत्तीसगढ़ी भाषा पूरा समझ लेते हैं? पूरा समझ लेते भाई, पूरा बोलते हैं, बोलते भी। बोलथस भी? हाँ। हाँ, त पुराना गांव कहाँ है आप मन के? मोर पुराना घर कलकत्ता है भाई। कलकत्ता, बंगाल। बंगाल है। त ले ना, थोड़ा बंगाली में एक ठिक गीत गा के सुना ना। সবাই কিরকম আছো? সবাই ভালো তো আছো? বাস। दू लाइन सुना ना, दू लाइन। दो लाइन सुना दिया ना भाई। बंगाली भाषा में गाना गाना। गाना, गाना, गाना। गाना। আমি তোমাকে ভালোবাসি, তুমি আমাকে ভালোবাসো? हाँ। খুব সুন্দর গানা, তোমরা শুনো, খুব ভালো লাগবে তোমাদেরকেও। हाँ। अपन बर्तन बेचथव, है ना? हाँ। छत्तीसगढ़ के गांव गांव जा जाके, हाँ। तब बर्तन ला किस्त में भी देथस? हाँ, चुंदी, केस, टूटा, हाँ, मोबाइल, हाँ, बाइक के बैटरी, ये मन में सब देते हैं हम। हाँ, हाँ। तो अभी कहाँ कहाँ गाँव घूमे हैं आज की तारीख में, आजकल? अभी तो बौली होके आए हैं। बौली होके आए, सरगांव होके आए इसका? हाँ, सरगांव होके आए हैं, ओकर बाद बौली होके ऐसे नदी पार होके अभी आए। हाँ, अब शादी हो गई? शादी तो नहीं हुई। नहीं होए? तो शादी कर फिर बंगाल जाबे? हाँ, अभी तो गाँव जाहूँ, ओकर बाद शादी करूँ कुछ दिन बाद, अभी नहीं। हाँ। अभी लेट है भाई। अब बंगालिन भौजी लाहूँ कहि देना छत्तीसगढ़ में। हाँ। अब एती कहाँ ले आहूँ, ओती रहे भाई, एती हाँ, तो ले आबे ना, हुल गाँव गाँव घुमाबे। हाँ, हाँ। छत्तीसगढ़ गाँव घुमाबे, बढ़िया जिमी कांदा के साग खवाबे यहाँ के। राम राम काका। राम राम। सब बने बने? सब बने बने दादा। का नाम है आपन के? मैं हाँ थनवार सिंह उइके मोर नाम है। हाँ। अब वोट डालथो बिलासपुर जिला में, हाँ। रहिथो कोकड़ी में। कोकड़ी में कइसे? कोकड़ी में। हाँ, तो जेन अपन गाँव कोकड़ी में कुछ समस्या का, का का समस्या, जैसे सड़क के, बिजली के, पानी के, तालाब के, पचरी, का समस्या है? यहाँ तो बहुत समस्या है रे भाई। तो समस्या ल बताओ ना, का का समस्या है? यहाँ मतलब हम लोग पहली तो ये हमर रोड में, हमन तो रोडे के बतावत हन अभी। हाँ, काबर सड़क के बता दे, हाँ। सड़क के बतात हन। हाँ। हमन ला गाँव वाले मन ला भाई मन ला बहुत परेशानी जाथे। त का परेशानी किसान मन ला, सब ला गाड़ा, जैसे किसान मन रखेन ट्रैक्टर पैक्टर जोन भी। हाँ। तो यहाँ पहली नवा पारा जाए के रास्ता है, तेनो वाला अधूरा है मार्ग है। हाँ। वो पार नहर है। हाँ। नहर वाले। जैसे नवा पारा ले कौन गाँव जाबे तो कौन सड़क, वो समस्या बताओ ना। तो नवा पारा वाले जाए बर जेवरा नवा पारा। अच्छा, तो मत जैसे नवा पारा कौन गाँव जाना है? जेवरा नवा पारा जाना है तो समस्या है कोकड़ी ले। अच्छा, कोकड़ी जैसे नया, मतलब जेवरा गाँव जाना तो सड़क के समस्या है। समस्या है। तो का समस्या सड़क में, मतलब सड़क खराब है कि बीच में खराब है, का है? वो विकास नहीं हो पावत है, सरपंच और किदे और अब सब नेता पक्ष जो हाँ, है जेन भी है, मतलब सड़क के समस्या है। समस्या है। जैसे अपना नया पारा ले, जैसे जेवरा जाना है तो सड़क नहीं की नहीं है। सड़क बनाना जरूरी है। जरूरी है। और ओकर बाद का समस्या है? ओकर बाद अउ जेवरा जाए बर एक रोड है। हाँ। रास्ता है। हाँ। वो सोझे दलदल पड़े है। हाँ, चिखला चिखला मात है। हाँ। वो पार डामर रोड है नहर के पार। हाँ। वो जेवरा वालन कर डरे हैं, इतनी बीच में किसान मन रोक दे हैं। हाँ। एक ठो ये समस्या है। हाँ। अउ समस्या है घटोली पारा के। हाँ। घटोली पारा जाए बर वो रोड है, इतने दलदल हो गए, बीच में समस्या। समस्या के थी। हो, खेती बाड़ी वाले किसान मन रोक ले हैं। रोक ले थी, हाँ। अच्छा, ये तो हो गए वो रोड वाला। हाँ। और इतने गांव में कई ठे मतलब परेशानी है। गांव का समस्या हो? ये म कही दे तालाब यहाँ सबसे बड़ी बात है। हाँ। कोई मरनी हरनी होथे। हाँ। तो पानी नहीं है यहाँ। पानी नहीं के, पचरी भी नहीं हवे का? पचरी नहीं ना, तालाबो नहीं है। मतलब नाव भर के तालाब है कहते। हाँ, ना पानी है ना पचरी कहते। हाँ, हाँ। तेखर मांग होना चाहिए मांग होना चाहिए। पचरी भी होना चाहिए, पानी भी होना चाहिए। हाँ। जिस दुख के समस्या के, हाँ। तो आदमी जाके बढ़िया नहा ले, धो ले, हाँ। और पाँच पसर पानी दे दे, हाँ। है ना? हाँ। अरे तालाब के समस्या, सड़क के समस्या है। हाँ। और ओखर छोड़ा अउ का समस्या है? स्कूल वाले ढंग से मरामत नहीं होते, कब वो भसक जाही, कोई ठिकाना नहीं। हाँ, तो इतने कोई भरोसा नहीं कि नान नान लइकन पढ़थे, हाँ, हाँ। तो एक ठे दुख है के दे, हाँ, वो दुख है। छत कब गिर जाए, कब भसक जाए, हाँ। ओकरो समस्या। स्कूल भी चाहिए, हाँ। सड़क भी चाहिए, हाँ। तालाब भी चाहिए। हाँ, तालाब भी चाहिए। साथ में हमार महामाया ये जो है ना, हाँ। एकदम रास्ता नहीं जाए बर, रास्ता ओकरो बर। हाँ। हाँ। अब ओकरो बर थोड़ा से मरामत ले, बरसात में चिखला में एती गिरत हन, एती गिरत हन, हाँ। का काम के? त महामाया देवी के जेन मंदिर, प्राचीन मंदिर, हाँ। वहाँ तक जाए बढ़िया सड़क होना चाहिए, हाँ। रद्दा होना चाहिए, है ना? रद्दा होना चाहिए। जेन भक्त है, श्रद्धालु है, वहाँ समस्या नहीं आना चाहिए। नहीं आना चाहिए। हाँ, लेकिन सब समस्या, समस्या के पूरा समस्या, समस्या। पानी समस्या बहुत ज्यादा, सबसे ज्यादा पिए के। हाँ। एक ठो नल रहे तो कहूँ चल गए तो गाँव भर तर गए, नहीं तो हम जाके कहाँ जाबो, पानी के कोई ठिकाना नहीं है। हाँ, कोई ठिकाने की थी। हाँ, यह समस्या पूरा, कोई बोर, कोई सर, कोई, ये तो मरामत ही नहीं होए भाई। हाँ, हाँ। अब ये वाले सरपंच खड़े हैं, तो इधर हो जाए तो बढ़िया है, बढ़िया के, बन जाए इधर। हाँ। अब ऐसे बात है ना भाई, मोर डाले। ये तो रहिस संगवारी हो हमर मुंगेली जिला के पथरिया विकासखंड के अंतर्गत आने वाला आदिवासी बाहुल्य गांव कोकड़ी। कइसे लगिस कमेंट करके बताहू। ये नवा बेरा म नवा जगह म फिर मिलबो संगवारी हो, तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़। खुश रहो, मस्त रहो, अउ हमर वीडियो ला सुग्घर देखत रहो। जय छत्तीसगढ़।